अगर आप भी चाहते हैं विपिन कुमार बथनाहा का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो सब्सक्राइब और बेल घंटी दबाएं। भइल अरग के बेरा मथवा पदौरा धल भइल अरग के बेरा मथवा पदौरा धल देवरा के कहल कल भौजी छठ घाट चल देवरा के कहल कल भौजी छठ घाट चल भइल अरग के बेरा मथवा पदौरा धल भइल अरग के बेरा मथवा पदौरा धल देवरा के कहल कल भौजी छठ घाट चल देवरा के कहल कल भौजी छठ घाट चल। धइली हन काहे हो गई तैयारी उख धइली हन काहे हो गई तैयारी जल्दी करय भौजी पेन्हिला तू पियरी साड़ी सुना ना जल्दी करय भौजी पेन्हिला तू पियरी साड़ी होई हो तोहरो बबुआ मैया के पैया पड़ा होई हो तोहरो बबुआ छठी माई के पैया पड़ा देवरा के कहल कल भौजी छठ घाट चल देवरा के कहल कल भौजी छठ घाट चल। जई है रमेश रसीला भौजी कर जनी माना भौजी हो संग जई है सोनू भुअर भौजी कर जनी माना करबू छठ के पूजाई मैया दी है तोहके खजाना भौजी हो करबू छठ के पूजैया मैया दी है तोहके खजाना लकी राजा करे ले अरजी मिली हो मीठा फल लकी